छाया के दादा, तन्नै फेर आणा पड़ेगा। अर यो सारा गाम बाट देखे है। एक भजन में क्या लिख्या है, क्या दर्शाया है, क्या कहते हैं, क्या बता दिया। ए जी जाट मेहर सिंह आ जा नै। क्यों इतनी बाट दिखावे सै? दो मीठे बोल सुणा ज्यां नै, यो सारा गाम लखावे सै। धन्यवाद, धन्यवाद। जाट मेहर सिंह आ जा नै, क्यों इतनी बाट दिखावे सै? दो मीठे बोल सुणा ज्यां नै, यो सारा गाम लखावे सै। जुकर बुजुर्गों से सुणने में आया, बहुत मीठा गाया करता, दादा बहुत सुरीला था। कितने किस्से तैयार करे, कहाँ से शुरुआत करी, नंबर 1 पे क्या लिखा है, क्या बता दिया, कैसे? और अंजना पवन तै चालू करके वीर हकीकत गा दे नै, राजा यम तै बिछड़े होए वो सरवर नीर मिला दे नै। ओ राजा यम तै बिछड़े होए सरवर नीर मिला दे नै। वो हरिचंद आला, हरिचंद आला ठवा दे नै, वो घणा जो भारी बतावे सै। धन्यवाद, धन्यवाद। नंबर 2 पे कुण कुण साजंदे थे, सुण लियो ध्यान तै। घणखरे माणसां नै तो न्यू भी ना बेरा साजंदे कुण कुण थे दादा के, कुण कुण साजंदे थे, क्यूकर गाया करता अर कुण सी राग नै चाव में भर के गाया करता। नंबर 2 पे क्या लिखा है, क्या बता दिया, कैसे? अरे प्रभु जागे, प्रभु जागे, प्रभु जागे, लच्छे हवा सिंह, वाहे टोली फेर जमा करके घाल सुणा दे नै, तू फेर बांध दे वहे समा। ओ करके घाल सुणा दे नै, फेर बांध दे वहे समा। अर देखे दादा, उस ढंग में आइए ज्यूकर तू गया था, कुण से ढंग में देखणा चाहूं तन्नै। उस फौजी आले, फौजी आले ढंग में आ, तन्नै फेर देखणा चाहवे सै। ओ जाट मिहिर सिंह। ओ किस्सा सुणा दे आके नै उस बर्मा आली लड़ाई का, हिटलर तै मिलने का, वो सुभाष बोस की बड़ाई का। सुभाष बोस की बड़ाई का। साड़ी फोटू की, साड़ी फोटू की कढ़ाई का, घर नंदा जाट खुआवै सै। दो मीठे बोल। धन्यवाद। नंबर 4 पे कौन सा किस्सा किस कवि नै कड़े तै बनाया, फिर दादा नै कड़े तै बनाया। नंबर 4 पे क्या लिखा है, क्या बता दिया? अरे पूरण मल, ओ पूरण मल, पूरण मल और सुंदरा दे का आके हाल सुनाणा हो। लख्मीचंद के धोरै जाके